रायवेंड में वापस वरियो पंहिंजे ॻोठ में आयो वॾियूं तबलीगूं करण लॻो मलंग ना मौला जो अची लंघियो मलंग जो अॻे वञी झलीस मलंग खे चवण लॻो सॼो ॾींहुं कारा कपिड़ा इकंठा कोलाबा अली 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 ॿियो तव्हांखे कुझु कम ई कोन्हे खुदा खुदा कयो रुको अली अली मलंग हथ ॿधी चवेसि थो मोला तूं पंहिंजो गस वठ मां पंहिंजो गस वठां थो तूं मूं मलंग जी जिंद छॾ चए न मां ईअं न छॾंदुमि तूं काॾे मां खणी वेंदे कसीदो लिखियो अथमि सो मलंग ऐं मोले जी का कुदरती फिटल हुई मलंग जे हथे चढ़ी दाढ़ी एॾी हुई रायवंड मां जीअं वरियो तूं दाढ़ी बि ठाराई कान हुई दाढ़ी खां जीअं तव्हांजी बाक़ी जेका सफ़ा सते बटण ते बीठल हुजे सो मौला जो मलंग त हो हीअं झटणी करी दाढ़ी में ॿई हथ करी विधाई मलंग तो चवे हाणे तूं तो चवी न रुगो तूं अली अली तो करी खुदा खुदा तो करी हाणे मूंखां जिंद छॾा त ख़बर पवे हाणे कसीदो मां ॿुधाए थो मलंग तो चवे जिंद छॾा हाणे मुला जिंद छॾा जिंद छॾा हाणे मुला जिंद छॾा तू चवी थो न खुदा जी मर्ज़ी सां झलियो था मई अली जी मर्ज़ी सां न जिंद छॾा हाणे मुला जिंद छॾा हीअ मर्ज़ी मुंहिंजी न आहे ही मर्ज़ी आ खुदा जिंद छॾा हाणे मुला जिंद छॾा अहिड़ी जो सट ॾिनई मौला जो मुनाफ़िक अची पेरनि में किरियसि मलंग कुछ ॾिसी चवे थो नारो हैदर हणी हथ पको थम कयो तॾहिं त पेरनि में जे छिको थम कयो हिकिड़ो वार बि छॾंदमि न करे पोठो सभु सफ़ा जिंद छॾा हाणे मुला जिंद छॾा मुल्लो तकड़ो ॾाढो भॼी करे अची पंहिंजे घर पहुतो मुल्ले जी पोज़ीशन अहिड़ी हुजे छो त हुनखां जिंद छॾाए जीअं भॻो लाज़मी आहे ॾाढी मुंड पटी हूंदी रत बि वियो हूंदो मुल्लो सॼो रत मां भरियल जी घर पहुतो ज़ाल जी जॾहिं नज़र ज़ाल छा थी चवे ॾाढी पोथो ॾिसी ज़ाल खिलंदी रही रत मुले जी तॾारीअ मां वहंदी रही ज़ाल चयो मां चवंदी हुअसि मलकनि सां न फिटा जिंद छॾा हाणे मुला जिंद मुल्लो छा थो चवे ज़ाल खे जवाब ॾिनो मुल्लो चवे थो मलक हैदर जॾा थादिका मूं ॾिठा इहे वहाई कंदा विया सुजी पुठा बुग़्ज़ अलीअ जो आहे ॾुखियो नसराजन खे ॾिबा जिंद छॾा बोलो चवे तो मलक हैदर जॾा थादिका मूं ॾिठा ए वहाई कंदा ॾिस सुजी विया पुठा
उगद आलिया जाए क्यों दसरा जल के दिबा जिंद छदा आने मुला जिंद छदा बाबा दे बुलंद सलवा मेरी जिंदगी